नाज़रीन नवाज़ा ख़बर शेयर कंदालू मीरपुर ख़ास में रिपोर्ट कर रहा है ब्यूरो चीफ शहबाज अली लगारी। मीरपुर ख़ास इलाके सियाल कॉलोनी जरावासी बेवा सैयद नूरबानो ऐवान सहाफ़त मीरपुर ख़ास में ॻाल्हाईंदे चयो त 3 तारीख़ अरबा ॾींहुं संदसि मासूम धी खे बासर शख़्सियतुनि अरबाज़ पंवर, खुदा बख्श पंवर ऐं रियाज़ पंवर ज़बरदस्ती अगवा करे विया। सैयद नूर बानो रुकत आमेज़ लहजे में ॿुधायो त हूअ बेवा औरत आहे, घर में हिकु दरवेश पुटु आहे ऐं को बि सहारो कोन्हे। हिन जो चयो त बार बार मां जवाबदारनि जे घर ते वञी धीअ जी वापसी जो मुतालबो कयो, पर मूंखे धिका ॾेई तशद्दुद जो निशानो बणायो वियो ऐं घर मां कढी छॾियो वियो। हिन शिकायत कई त पुलिस बि संदसि दांह नथी ॿुधे, जॾहिं त जवाबदार इंतिहाई बासर ऐं ताक़तवर आहिनि। बेवा मां अपील कंदे चयो त SSP मीरपुर ख़ास, DIG मीरपुर ख़ास, SHO गरीबाबाद ऐं SHO वुमेन पुलिस स्टेशन फौरी नोटिस वठी संदसि मुग़वी धी खे बाज़ियाब कराए इंसाफ़ फ़राहम कनि।